आए काकी, तू तो किमे तावली ए ठीक होगी। हाँ फेर? अच्छा, तू सारी बात छोड़, न्यू बता, या कौण सै? या मेरी बाण सै। अर तू ना घणी टांग ना अड़ाया कर, अपणे काम तै काम राख्या कर, जाण दे हमने। बेबे सै, पर तू इसका हाथ तो नू पकड़े जावै है, जणू इन्नै थारे घर में डाका मार दिया हो, अर तू इसनै लेके थाणे में रिपोर्ट लिखवाण जावै। जै मन्नै तगाजा ना होता ना, तो तेरा थाणा रिपोर्ट आड़े बणवा देती। हट ले आगे तै। बेबे, या कौण सै? या म्हारे गाम में सब तै ठाली छोरी सै, जिसनै दूसरां के काम में टांग अड़ाण तै सिवा कोए काम नी। आ, भलाई का तो जमाना ही ना रह्या। काकी, परसों तो तू सर फुड़ाए हांडै थी, तन्नै डॉक्टर कै कौण ले गया था? बणै है दारा सिंह। बेबे, इसनै भी बेरा है कि तेरे चोट क्यूकर लागी थी, और मैंने 100 बार पूछ ली, मेरे तै तो ना बताई। आड़े गैल में मेरी बेइज्जती करवा दी है, घर तै समझा के ल्याई थी ना तन्नै मैं। अच्छा, तू न्यू तो बता, तू जावै कड़ै सै इन्नै लेके? क्यों, तेरे तै बताणी जरूरी सै कि हम कित जावां सां अर कित तै आवां हां? पर बेबे, तू तो मेरे तै न्यू कह के लाई थी कि हम काले के घर जावां। और बता दे, अपणी बुआ आगै बता दे। उनकै काले अर कै तो जाण की सोचे भी मत ना। उन्नै मेरी काकी नै सारी बातां का बेरा है। तेरा सर क्यूकर फूट्या, क्यूकर ना। उसनै क्यूकर बेरा पाट गया? मन्नै तो किसे आगै बताई भी कोन्या। अर एक बात और सुण, वा तै है ना, सारे इस मसले की तहकीकात करण की कहवै थी, अक मैं बेरा काढूंगी क्यूकर के करणा सै। अच्छा। पर बेबे, इब के करना है? उनके घर चलें या अपने घर चलें? ना ना, अपणे घर चालां, कदे उल्टा पासा अपणे कानी हो जा। हाँ हाँ बेबे, फिर चल ने। पर या उनके घरां जावै थी के लेण? छोड़, मन्नै के लेणा देणा सै, आपै बेरा लाग जागा जो होवैगा। ले भाई काले, जी सा आ गया। कई दिन हो लिए थे, आज पेट के कीड़े मरे सैं। क्यों, मेरी बेबे नै तेरे मुंह पै पट्टी ला रखी थी? अरे तन्नै ना बेरा, मैं तो नाम नाम का सूं, लोग तो वाह लागै सैं मेरी। के बात करै रिश्तेदार, चल छोड़, तू एक बात बता, वो थारा रोला हो रहा था, सुलझ गया के? और के, सुलझ गया। गोड्डे गोड्डे चालती आई थी मेरे धोरै, घसड़ती। फिर? फेर न्यू बोली, खाट तले तै लिकड़ आ, ना तो जै मन्नै काढ दिया ना, तो घणे मारूंगी। अरे रिश्तेदार, तेरी गेल्यां तो बहुत भुंडी बण रही है भाई। अरे बण के रही सै, बणा राखी सै। छोड़, तू अपणी बता, तेरा के चाल रहा सै? अरे के बताऊं रिश्तेदार अपणे बारे में, मेरी गेल्यां तो वो काम हो रहा है, खाया पिया कुछ नी अर गिलास तोड़ा बारह आने का। मतलब? मैं समझा कोन्या, के कहणा चाहवै तू? बाईपास मत ना जावै, सूधी बात बता। एक बात बता रिश्तेदार, जै तन्नै मौका मिलै अपणी जिंदगी में एक काम करण का, तो तू सब तै पहले के काम करै, बता। सब तै पहले? सब तै पहले मैं तेरी बेबे नै तलाक दूं। न्यू क्यूकर बोल्या रे तू? सही बोल्या मैं, और के करूं? ब्याह पाछै तमनै वा बुलाई ना, अर थारे धोरै वा आई ना। मेरी ए छाती सै, जिस ढाळ मैं उन्नै ओटण लाग रह्या सूं। मेरी जिंदगी का सब तै बड्डा ग्रहण सै वा। ए रिश्तेदार, किसी बात करै तू, इतना लंबा ठांडा आदमी। तो तू एक बात बता, चौबारा तो तन्नै अपणे आप पै चिण लिया होगा। तू भी मार ले बात। थारा सारा कुणबा मजाकिया सै। तेरी बेबे नै तो मेरा मजाक बणाए राख्या सै, तू भी बणा ले। फेर रिश्तेदार, तू इसी हरकत करया क्यों करै? अरे मैं कुछ ना करता, वा तेरी बेबे सारे दिन फोन में बड़ी रह सै। अर के होया करै वे डीपी, वे बदलती रह है। अर मैं नाटे जाऊं, अर आखिर में तो तेरा फोटो भीत पे लागणा सै, अर वो भी बाळकां नै लगा दिया तै। फिर उसने के करया? करणा के था, बाजार में गई फोटो आळे धोरै, अर कई ढाळ के किसे किसे ड्रेस में बेरा ना कितने फोटो उतरवा ल्याई। फिर रिश्तेदार, एक बात बता, तू मधु आगे भी घूंट मार ले एक आधी बार? एक दिन पी ली थी भाई, अगले दिन अखबार लेके मेरे स्यामी खड़ी होगी अर मन्नै समझाण लाग्गी के शराब पिए तै लीवर खराब हो जा सै, पेट खराब हो जा सै। फेर मन्नै बंद कर दिया। फेर तन्नै पीणी बंद कर दी? बावळा हो रह्या सै के? मन्नै अखबार बंद कर दिया। तू मेरी छोड़, न्यू बता स्वीटी का के हाल चाल सै? रिश्तेदार, कुछ ना, थोड़ा सा झगड़ा हो रह्या है इब। लुगाई पतोहियां की इतनी बात ना मान्या करैं। तेरे खातर तै 50 स्वीटी और खड़ी कर दूंगा मैं। हे भगवान, आज ताईं एक छोटा सा रिश्ता भी ना लेके आया, 50 ल्या देगा। वा एक ए भतेरी गाम खातर, 50 ल्या दी ना, सारे गाम नै धर ठाए राखेगी। जीणा हराम हो जाएगा गाम का। अरे रिश्ता तो जब करवाऊंगा, जब उस स्वीटी का पैंडा छोड़ देगा। देखती आंख्यां किस छोरी के करम फोड़ दूं मैं। अरे तू रिश्तेदार कहणा के चाहवै है? इसका मतलब जो मेरी गेल्या ब्याह होगा जिसका भी, उके मैं करम फोड़ दूंगा। फूटेंगे क्यूं कोना? तेरे धोरै सै के नंगड़? हंसी मजाक बहुत हो लिए हैं, हो री है जीजा की शर्म, बता दूंगा तन्नै मैं। काले, एक घूंसा मारूंगा साले, तेरे भुबड़े से खिंडे हांडेंगे। तू मेरे भुबड़े खिंडावैगा? हाँ, के हो रह्या है? भूल गया रिश्तेदारी की शर्म? अरे हो रही है रिश्तेदार की शर्म। क्यां का रिश्तेदार है तू? कुण है तू? तेरी बेबे का लोग। आज तन्नै मैं बताऊंगा। के कह है? के कह है? रुक, रुक तू, रुक। दारा सिंह का ना बेरा तन्नै। अरे मेरी सास के। भूल गया तू रिश्तेदार की इज्जत करणा। हम ना करया करैं तेरे जिसे नंगड़ रिश्तेदारां की इज्जत। देख यार, म्हारी ए पीवै अर म्हारा ए खावै। तमनै रिश्तेदार पै हाथ ठाया सै। मधु सही कह थी, तम नंगड़ सो, नंगड़। मैं कती नी रहूं आड़ै, ठीक? रहो। ओहो, कटी रांद, गया जीजा। रिश्तेदारी रहो या ना रहो, पर भैंस बचगी। ओहो हो, दारू भी न्यू की न्यू बचगी। इब एकला बैठ के पीऊंगा। अरे कित गई? पीसे हमने ला रखे, स्वाद बोले, अर म्हारे तै गाल दे। ठीक है। बेबे, तेरे ते एक बात कहूँ, तन्ने है ना सही टाइम पे सही फैसला लिया है। पर न्यू बता, पर तन्ने उनके घरां जाण ते इतना डर क्यों लग गया है? ए, उसकी भाभी नै शक सै। शक शक नी, मन्नै तो लागै सारा बेरा सै के मैं काले ते ब्याह पाछे भी बात करूं सूं। और यो शक यकीन में बदल गया, फिर क्या होगा? होगा के? आड़ै म्हारी दोस्ती टूटेगी अर उड़ै उसकी देही। वैसे बेबे, वो है तो बड़ा मासूम। डट जा, डट जा, तन्नै बड़ा दिखै सै वो मासूम। अरे मेरे बारे में किमे बात चाल रही सै के? मासूम तो मैं भी सूं। हाँ, हाँ, तेरे ते मासूम के कोई सै गाम में? स्वीटी, तू एक इसी लुगाई है जो घर में मेरा पीछा नहीं छोड़ती अर बाहर तेरे चर्चे पीछा नहीं छोड़ते। चर्चे? यो के बात कहो सो जीजा? कौन से चर्चे? किसके चर्चे? अपणी बेबे तै बूझ ले गुलाबो, क्यूकर लागी? मेरे तै तो या बताण तै रही, अर सारे गाम नै बेरा सै के इसकै चोट लाग रही सै। तो फिर के हो गया? चोट लागी तो, या बात के किमे छुपाण की सै? लागी तो लागी। अरे लागी तो लागी, या बात तो ठीक सै, पर चोट लागी क्यूकर? के मतलब सै? अरे मतलब यो सै के तेरी या मरम पट्टी किसने करी थी? डॉक्टर ने करी थी, गाम के ने। अच्छा, इब न्यू और बता दे, तू डॉक्टर धोरै गई थी, अक वो डॉक्टर तेरे धोरै आया था तेरै पट्टी करण? ओ जीजा, थम भी किस बातां में बड़ गए? अर मन्नै एक बात बताओ, थम यो रोला जाण के करो ना, मन्नै देख के? अरे ना गुलाबो, इसी कोई भी बात कोन्या। मैं तो तेरे कारण घर नै आ गया, अर ना तो मैं तो किते बाहर पड़ के सो जाऊंगा। अच्छा जीजा। पर ऐसे तो काम नहीं चलना, ऐसे मेरा जी क्यूकर लागेगा? एक बात बताओ, मैं तो जीजा और जीजी दोनों ते मिलने आई थी और आप दोनों आपस में लड़न लाग रहे हो। ए ना जीजी ना, लड़ते कोन्या, ये तो म्हारी हांसियां की लड़ाई सै। अर तेरा जीजा मेरे तै बहुत प्यार करै सै। तू जा, इस खातर बढ़िया सी चाय बना ल्या, जा। ठीक सै जीजी। हाँ, ये बता, के कह था? आगी ना अपनी बातां पे, इतनी ए वार का प्यार था अपनी बेबे आगे। के कह था? मन्नै नू सोची, बेबे आगे पिटता अर सुणता भुंडा लागेगा, ज्यां मारे वा भेज दी मन्नै। अच्छा, खावै अर गुर्रावै, वो भी मेरे घर में खावै। एक काम ठीक तरियां नी करै, सारे काम गलत करै। असल में लोग ठीक कहैं भाई, इस्से नै तो कलयुग कह्या करैं। अच्छा, अपणी लुगाई पे शक करणा, उस पे हाथ ठाणा, उस ती गाळी देणा, दबा के राखणा, यो कौण सी युग में लिख राख्या सै? इसनै युग नहीं, इसनै युद्ध कह्या करैं, जो मेरा तेरी गेल्लां माच रह्या है। अर सुण, यो सिर तै फूट रह्या है, इस टांग नै और तोड़ दूंगा, फिर घर तै बाहर जाके दिखा दिए तू। मेरा हाथ ना लगा दिए, नू मत समझिए मैं कमजोर हूँ। बेशक मेरा आधा माथा दुखता हो, वा पट्टी भी बेरा नी कित उतरगी। अर आधा होगा तो आधा ए दुखेगा। जीते, तू कदे कदे ना अपणे हद तै बाहर बोलै है। अरे मेरी हद सै, तै मैं अपणी हद तै बाहर ना बोलता। हद तै तो बाहर तू लिकड़ री सै। जे इतनी भुंडी लागूं तन्नै मैं, तो छोड़ क्यों ना देता? तलाक दे दे मन्नै। तलाक? अच्छा, तलाक दे दूं? न्यू तलाक कोन्या दूं, आड़े रहूंगा, इस्से घर में रहूंगा, मेरे बाप का घर सै, अपणे घर तै ना ल्याई थी। तलाक दे दे, उए दिया जा सै तलाक? इस्से घर में रह कै तेरी छाती पे मूंग दलूंगा, ठीक? बड़ी आई तलाक आली, इतनी आसानी तै ना छोड़ूं। अर सुण, वा चा ल्यावैगी, मेरे नाम की भी तू ए पी लिए। डायण किते की। हट। भौंक के जागा। अरे, जीजा कित गया? तेरा जीजा जा रहा है चांद पे, वो तारना पड़ेगा नीचे, पता लगाणा पड़ेगा चाल के रहा है। बेबे, तू क्यूकर पता लगावेगी उसका? सारी हाण तो दिमाग चाटे जा सै, इब तक बेरा ना लगाया तूने। ये लोग लुगाई की बात सै गुलाबो, तू इब्बे बाळक सै, मैं इसकी चाल देख के बता दूं, यो कित जागा। तू उसने घर में ना बड़न देती, आवे बेचारा और भगा दे। इब वो घर में बाड़न जोगा भी कोन्या, शक्की किते का। बेबे, वैसे शक तो सही करे, और मैं तो बताने में हो रही हूँ कि तेरे या चोट क्यूकर लागी। ए बुआ, बता मत ना दिए, तू नाश करवाओगी के म्हारा? ल्या चा दे, पागल हो रही है। भाभी, भाभी सुणिए एक बै, एक बहुत बढ़िया खबर ले आया हूँ। के हो गया? रिश्ते आले आगे के? देख, के तकाजा लाग रहा है, एक रिश्तेदारी नै तोड़ के दूसरी नै जोड़न का। मतलब, कौन सी रिश्तेदारी टूटेगी? मधु वाला प्लान कामयाब हो गया अपना। क्यूकर? मतलब? यो काम तो सही हो गया काले। बता, 1 लाख की भैंस थी, न्यू क्यूकर दे देते? भैंस लेकर जाऊंगा, म्हारे बाळकां के मुंह तै दूध खोसै था। देख्या भाभी, तेरा देवर है ना स्याणा, इसा काम कर दिया, सांप भी मर गया अर लाठी भी ना टूटी। पर एक चीज टूट गई। अच्छा, के काले? अरे रिश्तेदारी। अच्छा चल छोड़, वा तो नई बन जाएगी। हाँ काले, मन्नै तो है ना भैंस आगे बाखर गेरणा भी बंद कर राख्या था। मखा दूध तो पीवेगा वो सांड, सानी सपानी अर सेवा पाणी करूंगी मैं। कोई बात ना, जो हो गया सो हो गया। तू एक काम कर, अपना काम कर ले और नौ हाथ की सोड़ में सो, कोई दिक्कत नहीं है। गया, चल। अरे चौटाले, करी के मैं पड़ताल तन्नै? के बात, फिर बजा दिया के तू? अरे बजाया कोन्या, मैं तो अपने आप पे भाज आया। मेरी सासू की पूरा दिन साका रखै है घर में। या तो तेरी गेल्यां किमे करड़ी ए बन रही है, किमे करे। अरे उस्से का इंतजाम करण जाऊं सूं। कित जा तू? अरे सारी बात बताण की ना होया करे, इब मन्नै रावण का विभीषण बणना है। के बात, लंका जाण की तैयारी कर रहा है के? लंका जाण की नहीं चौटाले, लंका ढाण की तैयारी करणी है। अर तन्नै वा बात तो पूछी है ना जिस ताहीं तन्नै मैं भेज्या था? अरे वा बात मन्नै छोड़ दी। इब तू न्यू बता, मेरी गैल चालैगा अक अपणे घर नै जावैगा? अरे पर तू न्यू तो बता, तू जावै कित सै? अरे रेनू हर कै जाऊं सूं। उस्ताद, के बात, दिन में चढ़ा ली के? उड़ै जाकै करैगा के तू? अरे मैं उड़ै एक बड्डी समस्या का हल करके आऊंगा। ना, मैं ना जाऊं, मेरी तो पहलां ए टूट रही है, जै उननै दूसरी और तोड़ दी तो मन्नै कौन ठा कै ल्यावैगा? चौटाला, चाहे तू उड़ै जाकै मर जाइए, तेरा भाई ठा कै ल्यावैगा, मैं ठा कै ल्याऊंगा चौटाला। हाँ, तू तो पूरी तैयारी कर रहा है मेरी अर्थी बांधण की। मन्नै एक काम याद आग्या, मैं तो जाऊं हूँ। अरे सुण। शिकार के टाइम पे कुतिया घाई हो जाए यार। अरे एक काम कर, एड़िया के तेल ला जा, अर उन तई है ना, जीता एकला भतेरा है। चल, चल जीते, एकले ने काम संभालना पड़ेगा। यो काम करके देख, तेरा किते न किते जुगाड़ जरूर बैठेगा। ना भाई, मैं ना लगाता, मेरे तो सारे धोले हो रहे सैं। अरे इस उम्र में मन्ने छोरी देगा कौन? छोरी ना मिलेगी, 45-46 साल की को बुढ़िया आ जाएगी। फिर तो ठीक सै भाई, कै रुपया की पुड़िया होगी? पुड़िया तो 10 रुपये की आओगी, पर तेरे तो पाँच सात लानी पड़ेंगी। भाई, यो तो 50 रुपया का खर्चा हो गया। फिर बहू के फ्री में आओगी? खर्चा तो करना पड़ेगा। ठीक सै तो भाई, मैं तैयार सूं। यो 50 रुपया का खर्चा तो करना ही पड़ेगा। ताऊ शेरा, तगाजे चाल, मन्ने तेरे ते बहुत जरूरी काम है। अरे, के काम आ गया? बस मेरे खड़ा हो ले तू। अरे, मैं भी चालूं के? देखो जी, यो है हमारा आपस का मामला, अर आपने के बेरा मैं इसने कित लेके जाऊंगा अर के काम लेके जाऊंगा। ना भाई, मैं कोना चालूं तेरे गेल्या। तेरा के भरोसा, तू कित ले जाके फुड़वाओगा? देख ताऊ शेरा, मैं तेरे आगे हाथ जोड़ू सूं, आज मैं तन्ने चौधर के काम खातर ले जाऊं सूं, अर जिस काम में हम जाण लाग रहे हैं ना, उसमें गांव का कोई मौजीज आदमी चाहिए। ये बाल मन्ने धूप में धोले ना कर रखे, ये तजर्बे ते कर रखे हैं। हाँ भाई, तू कहवै तो ठीक सै, एक ते भले दो। अरे पर तू नू तो बता दे, तू मन्ने लेके कित जावे सै? अरे ताऊ, या बात मैं तन्ने चालते चालते ने बता दूंगा, जै आड़े बता दी तो तू नाट जाएगा, फेर तू मन्ने ढंग तै लेके चालना पड़ेगा। अरे मैं चाल तो पड़ूंगा, पर मैं एकला ना जाऊं। ओ ताऊ, तू एकला मत चाल, इसने भी ले चाल गैल, पर चाल आड़े तै। चाल तो भाई। ले, खड़्या हो ले। चालो। यो कोई नया पवाड़ा परथागा, स्वीटी भाभी तै बताणी पड़ेगी। चल चौटाला, तेरा फर्ज बणा बताण का, बता का। भूख लग रही है। बेबे, सांझ ने के सब्जी बनावेगी? तम सब्जी खाण की तैयारी कर रहे हो अर तेरा जीजा लठे। लंगड़े, यो के कहण लाग रहा है तू? बेबे, आड़े आइए एक बार, देख के कहवे यो। ए दोनों जीजा सालियां ने दुखी कर राखी हूँ मैं। के कहवे है? बेबे, तू ए सुन ले, यो लंगड़ा के कहण लाग रहा है। हाँ चौटाले, तू ए बता दे, तेरे के चूरणे हो गए इब? थारा जीता, इसका जीजा, तेरा लोग अर मेरा उस्ताद आज पूरे छो में काले के घरां गया है अर नू कह था, आज सारे मसले का हल करके छोड़ूंगा। चौटाले, यो के कहण लाग रहा है? मन्ने तो मेरे कानां पे यकीन ना हो रहा, कदे उसके दिमाग में तो इसी बातें ना आई। बेबे, कहीं उसने तेरा और चुप! सारे गाम ने रुक्का मार के बताओगी के? के कही? एक बार दोबारा बता दो। ना, ना, कुछ ना। तेरे ते बतानी भी कोन्या। तेरा काम हो गया ना, चल लिकड़ आड़े ते, चल। देख लियो जी, अगर आपने मेरी कित्ते भी जरूरत हो ना, एक बार आवाज लगा दियो, आधी रात ने आ जाऊंगा, बाकी आपकी मर्जी। बेबे, इब के करां? आज इस मैटर ने क्लोज करांगे। चाल तू मेरे गेल्या। हाँ, लाश। काले! काले! काले, आइए एक बै। इसा के चोर बड़गे, के हो गया? चोर ना बड़े, तूड़े आले में लाश पड़ी सै। के आग लागी रे? सारी नींद की इसी तिसी कर दी। कोई पड़न नहीं देता, सो ले थोड़ी हाण। लाश अर तूड़े आले में कित आगी? मन्ने ना बेरा कित आगी, आके देख, चल। भाभी, यो ए था के? हाँ, यो ए था। यो तो चल्या गया था, फिर कित आ गया? मन्ने के बेरा, तूड़े आले में पड़्या था। रेणु की माँ, चाह पाणी बणा ले नै। बना ले तो फिर चाह, कहण लाग रहा। आजा रिश्तेदार। सरसा पट्टा जा सै। रिश्तेदार, तू तो चल्या गया था रे। अरे रात ने दारू पिए पाछे मेरे बात याद ना रहा करे। रात गई अर बात गई। अर माड़ी मोटी तो अपने में होंदी रहा करे। बुरा थोड़ी मान्या करै अपणे माणसां का। पर जी, काला तो न्यू कहवै था अक पिए पाछै थारी गाल धुप्पड़ होगी थी अर हाथापाई भी होगी थी। रेणु की माँ, दारू हो है बावला पाणी, उसनै पिए पाछै आदमी न्यूए ना बावला हो जा सै। तै मैं पिए पाछै की बात उतरे पाछै याद ना राख्या करूं। पर रिश्तेदार, मन्नै तो तेरी घणी ए बेइज्जती करी थी। ओहो काले, किसी बात करै सै? शर्म तो आणी जाणी चीज हो सै, आदमी नै बेशर्म होणा चाहिए। अर रही इज्जत की बात, वा तेरी बेबे रोजाना तारै सै मेरी, रोज करै सै मेरी बेइज्जती वा। ले देख ले इब, मैं तो बीच में भी ना बोली थी, पार्टी करूंगा, आगी तेरी सारी स्कीम काम। के खुसर पुसर करो कान में तम? कुछ ना रिश्तेदार, गलती होगी मेरे तै। हाँ, मैं भी न्यू कहूँ, बटेऊ है, माफी मांग ले, होली जाली। चल ठीक सै, तो मैं बढ़िया खाण पीण का बणा लो, मन्नै पिए पाछै थोड़ी सी बत्ती भूख लाग्या करै। अर माफी मुफी कुछ ना है, परिवार सै अपणा सारा, बणा ले काम बढ़िया सा। 1 लाख रुपया की झोटी सै, यो तै भैंस नै लेके डिगेगा आड़े तै। फिर के करूं मैं, लेके जागा अगला तै। अर वा बुआ आगी ना, तो इन सारयां नै बांध ले जाएगी, ई गां नै भी ले जाएगी। के होगा इब? होणा के है, रोटी बणा ले उस ताईं। चल। काम तो सारा निमट गया, इब के करूं? मोनी, के करै है? ब्याह के मंत्र पढ़ूं हूँ, तेरे भी पढ़ने हैं। सारी हाण मजाक का टाइम ना होता। तेरे लायक एक खबर है, फायदे की है अक नुकसान की, वो तन्नै बेरा है। मन्नै सोची तेरे तै बता चालूं। तेरे जिसे लंगड़े लुल्ले का तो मैं मुंह भी ना लाग्या करती, समझा? भाज ले आड़े तै। अरे मुंह ला के तो मैं भी राजी कोन्या, पर तेरी सहेली के घर की बात थी। किसकी? रेनू की? हाँ, रेनू की। अच्छा तो बता, के बात है? जीता गया उनके घरां। के कही? हाँ, सही कही। वो इब के करण गया है? वो तू जाके देख लिए, मन्नै के बेरा। के करेगा इब वो? उसके के जी में है? बेरा ना। अर और सुन, उसकी साली, उसकी घरआली नै भी बेरा है। मन्नै उनकी बातां तै न्यू लगा था, अक वे उसके घर आ जाएंगी। अच्छा, आज तो महाभारत छिड़ेगी पक्की। सांप अर नेवला दोनों आमी सामी सैं। वो मन्नै नी बेरा, मैं जाऊँ, मन्नै काम सै। हे भगवान, इब के होगा?